अजे हेलो। हाँ जी प्रणाम जी। अरे खुश रहो, सब सुनाओ। हाँ जी ठीक है, को अपन सुनावा जी। अरे का कही कोरोना के चक्कर में तो पूरा एकदम लॉकडाउन होल हो गए। हाँ जी इधर तो सब लड़कन पूरा टहला को उधर लॉकडाउन होला को जी। अरे का कही एकदम घरवा से निकले ना डर जे हमरा एकदम पूरा एकदम लगा हो कैसे हम बाहर से जाइयो। हाँ जी इधर तो सब लड़कन बुतरू पूरा घुमा को जी। अगे मैया पूरा बारह हो बाहर से निकला है। हाँ जी एगो बात पूछियो जी। अरे हाँ पूछे लगे। हाँ जी लॉकडाउन को हवा है जी। अरे तोरा ना पता होगे कि लॉकडाउन में घर से बाहर ना निकले के रहा है। हाँ जी तो इधर सब घर से बाहर निकला रोज जा गेहूँ काटे धान काटे जा जी। अरे इधर तो एकदम घरवा से निकले ना दे होगे। हाँ जी खाना उना खाला जी। अरे का कही एकदम छुच्छे नून रोटी खा के दिन गुजारा चला रही है। हाँ जी इधर तो सब एकदम रोज मुर्गा मछली एकदम खा के उठले रहा है को जी। आएंगे तेरा बहन के एने हम खा ही छुच्छे एकदम नून रोटी खा ही तू मुर्गा खाएंगे। आगे मुर्गा में वायरस न हो गए। हाँ जी हमरो का पता है को मुर्गा में वायरस हो गए। कहा रखिन कि पेपरवा में दिला है कि मुर्गा मछली खाए से ना हो वायरस जी। अरे तेरा तेरही के चाइना वाला सब देखा कितना मुर्गा मछली खा है जब वायरस फैल गए लगे। सब न्यूज टीवी तू देखबे न करेंगे। हाँ जी टीवी वाला सिंगल में बिगड़ गलो तो कोची करे कहा हो जी। अरे बनवा ली है बढ़िया से देखी है। हाँ जी का तो सुना ली है कि 60 बरस से ऊपरे के होवा है जी जी। अरे हाँ 60 बरस से ऊपर ही के होवा है गे, बड़ी जल्दी हो जाता। अरे ठीक हो गे फोन में धरा ही गे, बड़ी अभी देर देख रही है पुलिस उलिस मारे लगलू एकदम। अच्छा जी ठीक है को जी, रात में करी है ठीक है को जी।